जदे एक भाई विचार करियो। हाँ। कि भाई घरे धंधो करणो पड़े। हाँ। नी तो मठ में जाऊं, बाबा बण जाऊं। हाँ। बस कोई धंधो करणो नी पड़े। पण एड़ो मारसा मतो हुवे तो करतो मतो। मती। क्योंकि बाबा रो काम तैयार हो। हाँ। अरे जी है, 100 घर हलाओ। हाँ। अने एक मठ हलाओ। अरे। बराबर। ओ भाई गयो मठ में। अरे। तो मठ में जावते कोई गादी थोड़ी बना। नी दे। 30-40 बरस ढगला खाली वे गादी, जणो गादी मिले। अरे। नी तो मठ में काम करणो, थे गायों रा पोटा नाखो। अरे। आवे जेके मेहमान नी सेवा करो। कोई मठ में झाड़ू लगाओ। अरे। इणे करे बेटो अठे तो घरे ही हलो काम है। हमणो मठ में एक नियम बणियोड़ो। हाँ। रूल्स बणियोड़ो। अरे। शाम रो भोजन बणे। हाँ। पाछो बीजे दिन शाम रो। इणे के रे केड़ो पक्षी को घरे होता जो उठते ही ब्रेकफास्ट करता। हाँ। झारो करता। पछे रोटी पिला दी, रोटी जीमता। बेपारे रो। बेपारो करता। और शाम रो वेर खाणो। वेळू करता। ते जणो है चार टाइम धान रो बट काटता, ने अठे तो आठ पोर के एक रोटो मिले। अरे। यूं करते करते 2-3 महीना निकल गया। हाँ। संध्या आरती रो टाइम होयो। अरे। गुरु महाराज चेले ने के, बेटा आज रोटा तीन बणा दे। हाँ। वो के बापजी, थारे मठ में यो नियम चेंज कीकर? कीकर हुआ है? तो रूल्स यो चेंज कीकर? हाँ। ये धन के चुपचाप तीन रोटा बणा दे, हमें जबान लड़ावे। अरे। गुरु जी देखी चेले थोड़ी हाले। हाले कोनी। तीन रोटा बणाया, किले किले वजन। हाँ। एक गुरु महाराज जीमिया ने एक चेलो जीमिया। एक रोटो बच गयो। हाँ। वो चेलो के बापजी, इन रोटे ने कम करो? हाँ। ये झोली में डाल दे। हाँ। सुबह भ्रमण करने निकलो। अरे। कभी रुको उठे ब्रेकफास्ट कर। करा। झोली में डाल दियो रोटो। हाँ। सुबह ब्रह्म मुहूर्त रो समय हुयो। अरे। गुरु चेलो पैदल रस्ते रवाना हुआ। 15-20 किलोमीटर गया। अरे। एक दरखत री छाया आई। हाँ। गुरु महाराज झोली दीनी चेले ने। चेले ने। कि बेटा झोली राख थारे कने। मैं जाऊं डाल डोल जाना। अरे। माला मंत्र करूं। अरे। पछे वो रोटो जीम न धके रवाने। वाह। महाराज डाल डोल गया, चेले विचार कियो। हाँ। गुरु तो गुरु है। गुरु है। रोटो एक है। हाँ। गुरु महाराज जीमवा बे। हाँ। अन आपां ने बरा बोंतरे। अरे। तो सते रोटे भूखा रेवो। रेवो। अन खावणी चीज में पूछणो पड़े कहूँ। खाऊं। झोली में निकाल रोटो तो हूँ बेरे बाटा जावना। अरे। रोटो खाई रियो। हाँ। गुरु महाराज आया, माला मंत्र करके बेटा झोली मने दे दी। हाँ। महाराज रो झोली में हाथ गयो, जोड़े सोले रे में हाथ गयो। अरे। गुरु महाराज के रे बेटा वो रोटो कठे? कठे? के दादा वो तो गुरु महाराज जाणे। जाणे। गुरु महाराज के रे कम धूड़ गुरु महाराज जाणे, बीजो मैं झोली कठी टांगी कोनी। हाँ। थने दीनी कम गुरु महाराज जाणे? अरे। के दादा गुरु महाराज जाणे। गुरु महाराज के रे कोई बात नहीं, हालो हटो। रवाना वां। गुरु चेलो रवाना यार, चेलो बेटो स्पीड में बे। बे। महाराज लारे दौड़ता जा। अरे। महाराज के रे बेटो हमें तली हासो होयो। हाँ। रोटो तेने खादो नो हाथ। बोले कोनी। पूर्ण संता। अरे। माया रूपी शेर रो रूप बणायो। अरे। शेर ने आवतो दीठो, चेले बेटे स्पीड कम की। कीधी। महाराज ने किया धके ने आप रियो लारे। भाई शेर महाराज ने खाई, आपे तो अठूं बैग तैयार लगा। लगाओ। और महाराज तो पूर्ण संत। अरे। शेर आयो, महाराज रे पगे पड़ियो। हाँ। पग हूंग्या। अरे। महाराज ने शेर रे माथे हाथ फेरियो। हाँ। शेर रो कोन पकड़। अरे। रस्ते में एके पाड़े करियो। करियो। अन चेलो दौड़ियो जान महाराज रा काबू पग झेलिया। अरे। के दाता थे तो भगवान हाँ। के काई बात करे, के बात हाची करूं बापजी, बीजो सिंह कनी काको लागे। अरे। सिंह ही थारे पगे पड़े, इनो मतलब आप तो भगवान हाँ। तो गुरु महाराज के बेटा वो रोटो कण खादो? हाँ। के दादा वो तो गुरु महाराज। गुरु महाराज जाणे। गुरु महाराज के बेटो वो तो हाथ को बोले। बोले कोनी। लगे गया एक नदी में पानी बेग खड़ा लेतो। अरे। गुरु महाराज के बेटा हम नी तीर जाणो। अरे। चेलो के बापजी नाव बीजी दी कोनी, केण में बेहो? हाँ। महाराज के रे मारी आ सादर री है। अरे। चेले विचार के पहल के शेर तो बस गया ना, के महाराज होले वाला खाडो भराई। भराई। चादर कीनी पानी के माथे पादरी। पादरी। हरिओम तत्सत करनी भगवती मार चादर माथे गुरु महाराज बैठा। अरे। और चादर तरे, नाव तरे जो। हाँ। चेले ने के आऊ रो। अरे। चेले के बापजी मने विश्वास वे कोनी। के कहीं वो पानी में फिर पाछा। अरे। महाराज कह रे कहूं पानी में फिरे, बूकियो पकड़ आपरे खोळे में बैठा। हाँ। अन हामली तीर लेन गया। अरे। अन चेले भले काबू पग झेलिया। हाँ। के बापजी थे तो साक्षात भगवान हाँ। के कहूं बात करे, के बात हाची करूं बीजो बापजी, चादरो पानी माथे कदी तरती? अरे। चादरी पानी माथे तरे, इनो मतलब आप भगवान हाँ। तो गुरु महाराज के बेटा वो रोटो कण खादो? हाँ। के दादा वो तो गुरु गुरु महाराज जाणे। गुरु महाराज के वो तो बेटो हाथ को बोले कोनी। लगे गया धोरा धरती आई। हाँ। अन अठनो सूर्य अस्त होयो। हाँ। गुरु महाराज के बेटा हमें रात अठे रुको। हाँ। दिन उगी जनो धके रवाने। हाँ। आ बाळू रेत, अरे। ठंडी आवे हवा। हवा। हम चेले रे रोटो खादोड़ो किले बजे। हाँ। फिर पड़ते नी आई री नींद। धापोड़े आदमी नींद कणी आवे। हाँ। भूखे आदमी नींद आवे कोनी। होले पेट नींद थोड़ी आवे। का पछे नौ दिनों ने रात रो नींद आवे कोनी। एक तो कूड़ बोलणी आदत है। हाँ। दिन में एक बार झूठ नहीं बोले जड़े उणने नींद आवे कोनी। या आगी पासी करणी आदत है। हाँ। जके रे कासड़ो करणी आदत है। हाँ। दिन री बात अठीने ले जा, अठीने नहीं पहुंचावे जड़े उणने नींद आवे कोनी। या पराई भोम में परो जावे। हाँ। तो एक दिन नींद आवे नी। या भलो मिनख वे। हाँ। उणने माथे काळा हाथ गड़ी जावे फालतू रा। हाँ। तो उण आदमी ने रात रो नींद आवे कोनी। और या पतिव्रता लुगाई वे। हाँ। अन उणरो घरो धणी बिछुड़ जावे। अरे। उण लुगाई ने रात रो नींद आवे कोनी। और या माथे कर्जो घणो वे। हाँ। लेणो घणो वे। हाँ। घरे मोंगता आळा घणा आवता वे। अरे। उण मिनख ने रात रो नींद आवे कोनी। हाची बात। हाची कटे पाछा देवणी नीत वे तो नीत होणी, हूँ तो भलो ही बड़ा क्यों तोने। या पछे कने घणो धंधो वे। हाँ। उणने रात रो नींद आवे कोनी। और या घर में बेटी मोटी वे। हाँ। बाप री सामर्थ्य नहीं वे उण बेटी ने परणावणी। अरे। उण बाप ने रात रो नींद आवे कोनी। और या सूर्य अस्त रो टाइम वे, दिन बदलण रो टाइम वे, हाँ। अन जिके रे घर में भोजन नहीं बनतो वे, अरे। तो भूखो ने नींद आवे कोनी। हे कूड़ो कुटीलो कूड़ो कलंक धरिया भोम पराई होंस रे भाला भीसड़िया। भीसड़िया। बहु रणो बहु धंधा ती मोटी धी घरा। घरा। और सांझ पड़े कुणी नी सड़े, नींद फिटी कोई नव जणा। नव जणा, नव जणा ने नींद आवे नी। महाराज कंवळे पेट नींद आई कोनी, महाराज गुरु महाराज होया बैठा। बैठा। बाळू रेत रा ढिगला किया। अरे। डीगा डीगा। हाँ। कोटल कोटल। अरे। पूरण संता कने जल रो कमंडल। अरे। कमंडल में जल लेन मंत्र बोल वो छिड़को दीनो उण धूड़ रे ढगलो माथे। हाँ। तीन हीरा पन्नो रा ढगला। अरे रेत हूँ खपिया न महाराज ने ढलती रात री नींद आई। आई री। अड़दो है प्रभात रो समय होयो। अरे। दिन उगण रो टाइम होयो। हाँ। सेले री नींद खुली। खुली। ए पळपळाट करता हीरा पन्ना रा ढगला देखे। हाँ। जान महाराज रो बूकियो पकड़ी। पकड़ियो। के बापजी थोड़ा उठो। बैठा वो। महाराज के बेटा हमें हूतो, मने थोड़ी देर हुआ दे। हुआ दे। के थे हूता हूता ही आंखों तो खोलो। खोलो। गुरु महाराज आंखों खोली। गुरु महाराज के बेटा ए हीरा पन्ना रा ढगला है। अरे। वो चेलो के बापजी वो तो मने चेतो हीरा पन्ना रा ढगला है। हाँ। पण गुरु सेले रे आपणे अठे लड़ाई हुई बापजी। हाँ। गुरु महाराज फड़ाक होया बैठा। बैठा। के बेटा लड़ाई क्यों हुई? हाँ। कि लड़ाई तो हुई बापजी। अरे। एक धंग रो ढगलो थोरे। हाँ। एक धंग रो ढगलो मारे। मारे। अन तीजोड़े धंग रे ढगले रू मारे बाप सोगन गुरु सेले रे दोंतिया हुई। गुरु महाराज के बेटा लड़ो कहना रे। हाँ। एक धंग रो ढगलो थारे। थारे। एक है मारे। मारे। के तीजोड़ो रोटो खादो। खादो वने। चेलो के बापजी मारे बाप सोगन रोटो मैं खादो। अरे। महाराज के सुटियो 3.5 फुट लंबो। हाँ। ऊबे मोर आळा तीन घूरे। अरे। क्योंकि गुरु रे प्रति तो भाव होणो चाहिए। भाव होणो चाहिए। गुरु बिन घोर अंधेरा संतो, गुरु बिन घोर अंधेरा। अंधेरा। अरे बिना दीपक मंदरियो सूनो नहीं वस्तु का बेरा। रामानंद मिलिया गुरु पूरा। अरे। दिया सब टकसाळा। सारा। रामानंद मिलिया गुरु पूरा, दिया सब टकसाळा। सारा। और कहत कबीर सुनो भाई संतों, पछे मिट गया घोर अंधेरा। अंधेरा। अरे गुरु बिन घोर अंधेरा संतों, गुरु बिन घोर अंधेरा। अंधेरा। अरे बिना दीपक मंदरियो सूनो नहीं वस्तु का बेरा। बेरा।